तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज आए हन हमन हा जंगल, जंगल में मंगल करे बर। तो मजाक करत हों, जंगल में मंगल करे बर कोई नहीं आए। आप मन ला पता होही कि अभी छत्तीसगढ़ में पान टोरे के काम ह चालू हो गए हे। तो हमन हा आज दूसरा दिन हरे पान तोड़े के। अउ ए दे, ए सुरुच हो गए हे मस्ती मारे के। ऐसे तो हमन अब्बड़ जान के आए हन, अब्बड़ जान के मस्ती करत हन, लेकिन वीडियो बनाए बर नहीं सके हन। रुको, आप मन ला दिखावत हन कैसे पान तोड़थे। और ये मैं आसमान की ऊंचाइयों में। तो दे पान तोड़त हे। हमर मोटरी ह कते करा भर गे हे, तो ओला छोड़ दे हन। अभी फिलहाल झोला म काम चलात हन। तो ये दे इसने पान तोड़थे, बूटा दिखत हे। अउ का पान हरे तेला जानत हो आप मन, ऐसे बताए बर तो नहीं पड़ही, लेकिन बता देथों कि ये केलू पत्ता हरे, येला तोड़थे अउ शायद एकर बीड़ी बनथे। बीड़ी बनथे अउ ओकरे बर ये पत्ता ला तोड़े जाथे। देखो, ये दे हमर मोटरी अतना भर गे हे, अउ वहाँ दे एक ठन झोला, अउ एक ठन चुंडी भी भर गे हे। अतना ज्यादा हमन पान तोड़थन, सुबह 4 बजे ले उठा दे रे भाई, पूरा नींद हराम। ये दे, इसने पान तोड़थे, देखो। ये बस मस्ती करे बर आ हे, एला पान वान तोड़े से कोई मतलब नहीं। बस वहू मस्ती हरे। कई जबरदस्त दिखथे। हमन बहुत ऊपर चढ़े रहे, लेकिन ओकर वीडियो नहीं बना पाएन, काबर कि हमन हा तोड़े बर बिजी रहे। ओ, काहे कि ना, थोड़ा से पापा हा मोबाइल ला भी काम के चक्कर में। ओ दे, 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 दे। हो, बाँच गे, ये तो हो गे रहिस। पता नहीं मुड़ी कान भी बाँच गे। बहुत ऊपर में चढ़ गे हन, दिखत नहीं है यहाँ से। देख सकथो, ए पार चट्टाने चट्टान दिखत हे। काहे कि ना, आजकल पेड़ पौधा के कटाई कुछ ज्यादा ही चलत हे, तो घना जंगल रहिस हे तेन हर अब धीरे धीरे पूरा खाली होत जाथे, पेड़ पौधा मन के संख्या कम होत जाथे। तो सब संगवारी मन से निवेदन, अइसन झन करहू कि हमरे मन के नुकसान हो, काबर कि पेड़ पौधा ही हमर जिनगानी आय, ओकरे वजह से ही हमन ला ऑक्सीजन मिलथे। लेकिन ये बात ला सबो झन ला समझना पड़ही। तो भाषण मारे से ज्यादा हमर अभी मस्ती इम्पोर्टेंट है, लेकिन रास्ता ज्यादा जरूरी है, काबर कि इतना उबड़ खाबड़ रास्ता है, अगर वीडियो बनाए के चक्कर में गिर गयो तो मोर अउ कुछ नहीं बाचे। ये दे, इही कांटा ल कहाथे मन ह, ओला झपाबे मत कर। देखो, अभी हमन घर जावत हन, लेकिन पत्ता तोड़ाई जारी छे। नीचे में अउ एको ठन अगर दिख जाथे, तो ओला भी माँ हर नहीं बचात हे। इतना सारा तोड़िस हे, तब भी से ओकर मन नहीं मानथे, काय करबे? ये भी, एकर मन के पता नहीं अउ कुछ शायद वो छोटे से नानकुटी पत्ता ह दिख गे, काय हे। तो देख सकथो, सकल मन के पूरा बुरी हालत हे इहाँ। काबर के भूख भी अब्बड़ जोर से लगत हे, मैं 4 बजे उठ के आए हन इहाँ। अउ 4 बजे थोड़ी ना तोर बर एकदम स्पेशल खाना बना के रखी। बहुत ज्यादा भूख लगत हे। तो ए दे, अब मैं ला दिखा देती हूँ। मैं चाहूँ कि ए हमन के पास में आ गए हन, अभी दिखाऊँ, जहाँ हमन हा अपन पत्ता वाला बोरी अब्बड़ ए दे, आ गेन, एकरा हमन गाड़ी रखे हन, हमन एक ठन गाड़ी में आए हन। अभी तो ए दे, ए हा दादा मन के बोरी हरे, ए दे, ए वाला ह दिखत हे, ते हा लुंगी वगैरह का का ढक दे हे। अउ ए दे, एला भी दादा। अउ ए हरे हमर, इतना बड़े बोरी दिखत हे, लेकिन पूरा ऐसे पत्ता तोड़ानी तोड़े हन कि ओमे सिर्फ अउ सिर्फ भाजी पाला बरोबर हो गे हे, तो एकदम ज्यादा दिखत हे, लेकिन हम ज्यादा ए रे। कट कर देना प्लीज इसे। जय जोहार संगवारी हो, अभी हमन हा गाड़ी के मन निंजा स्क्वाड चलाने वाला है। देखो, देखो, देखो। धोती खोल रहा है। तो आप मन देख सकते हो, और वैसे भी आज तो संगवारी हो, जो पान तोड़े के वीडियो बनात रहेन, ओह आधा हो गे, काबर कि बीच में हमर जो मोबाइल है, वो थोड़ा से ओमे खराबी आ गे, तो ओह खुद सुत गे रहिस हे। तो ओला बनवाए बर देन, ओकर कारण वीडियो भी आए म देरी हो गे, तो वीडियो लेट से डलाही, ओकर बर क्षमा चाहूँ। अउ वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, अउ अगर नवा हो चैनल में तो सब्सक्राइब जरूर कर दू। हमन बहुत मेहनत करके बनाथन, तो कृपा करके सब्सक्राइब कर दू।